अस्सलाम वालेकुम दोस्तों, अॼु असां पढ़ंदासीं त चंड जो वजूद कीअं थियो ऐं हुन जा साइंसी नज़रिया कहिड़ा आहिनि। जीअं त आउं पहिरें हिसे में आॻाटे दौर जूं ॾंद किथाऊं बयानु करे चुको आहियां चंड मुतलिक़, पर जॾहिं गैलीलो गैलीء दौरबीन ठाही उन्हनि ॾंद किथाऊं जी चेल्ह भञी छॾियईं। अॼु असां चंड जे वजूद मुतलिक़ साइंसी नज़रिया ॾिसंदासीं ऐं चंड कीअं ऐं कॾहिं वजूद में आयो। केतिरनि ई फ़ल्कियाती साइंसदाननि जा पंहिंजा पंहिंजा नज़रिया आहिनि। चंड जे वजूद मुतलिक़ 5 मशहूरु साइंसी नज़रिया आहिनि, जेके पहिरियों आहे चंड पकड़ण वारो नज़रियो, कैप्चर थ्योरी ऑफ मून। कुछ फ़ल्कियातदाननि उन जी राय हुई त चंड हिकिड़ो शहाब साकिब या तमामु वॾो फ़ल्कियाती आवारा पत्थर हो, जेको सिज जी कशिश शकल सबबु दूर दराज खां सिज ॾांहुं हरकत कंदो तेज़ रफ़्तार सां अचे पियो, पर जीअं ई ज़मीन जे वेझो गुज़रियो त ज़मीन जी कशिश शकल जे सबबु उन जे चौधारी हरकत करणु शुरू थी वियो ऐं अहिड़ी तरह सां ज़मीन खे पंहिंजो चंड मिलियो। जीअं मरीख़ जा 2 चंड जेके बदगुनिया आहिनि, मतिलबु बेढंगे शक्ल वारा आहिनि, डाइमोस ऐं फोबोस, उन तरीक़े सां वजूद में आया आहिनि, पर इहो नज़रियो नाकाम वियो छाकाणि त चंड में मादनियात ऐं ज़मीन जा मादनियात जियोकेमिकल्स ऐं ज़मीन जी मिट्टी में ऑक्सीजन जी आइसोटॉप्स जी निस्बत चंड में मौजूदु ऑक्सीजन जी आइसोटॉप्स जी निस्बत साॻी आहे। जंहिंजो मतिलबु इहो आहे या त चंड ऐं ज़मीन पाण में गॾु ठहिया हुया साॻे मादे खां, या चंड ऐं ज़मीन पहिरियां गॾु हुआ। ॿियो आहे चंड जो जुदा थियण वारो नज़रियो, फिशन थ्योरी ऑफ मून। हीउ नज़रियो 19वीं सदी धारे चार्ल्स डार्विन जे जॉर्ज डार्विन ॾिनो हो, जंहिंजो मौक़िफ़ इहो हुयो जॾहिं ज़मीन शुरूआत खां ठही हुई त गरम हुई ऐं तमामु तेज़ी सां पंहिंजे महूर ते हरकत करे रही हुई, जंहिंसां ज़मीन जो हिकु भाङे चोथों हिसो ख़ला में हलियो वियो ऐं वक़्तु गुज़रण सां उहो आहिस्ता आहिस्ता थधो थींदो वियो ऐं चंड में तब्दील थींदो वियो। पर इहो नज़रियो बि नाकाम वियो छाकाणि ज़मीन एतिरी तेज़ी सां हरकत करे ऐं चोथों हिसो ख़ला में हलियो वञे, उहो नामुमकिन आहे। पर 2010 जी रिसर्च मुताबिक़ इहो चयो वियो त अगरि सवें एटमी बम, न्यूक्लियर एटमिक बॉम्ब जा धमाका कया वञनि त इहो मुमकिन आहे त ज़मीन जो कुझु हिसो ख़ला में हलियो वञे, पर माज़ी में अहिड़नि धमाकनि जो को बि रिकॉर्ड न मिलियो आहे। उनखां पोइ आहे गॾोगॾु चंड पैदा थियण वारो नज़रियो, को फॉर्मेशन थ्योरी ऑफ मून। कुझु फ़ल्कियातदाननि जो इहो तसवर हुयो त चंड ज़मीन सां गॾोगॾु ठहियो हो, जंहिंखे को फॉर्मेशन चइबो आहे, जेको ज़मीन सां गॾु 4.5 बिलियन साल पहिरियों वजूद में आयो, जॾहिं असांजी ज़मीन बि तमामु गरम हुई। इहो नज़रियो ज़मीन ऐं चंड जे मादनियाती ख़ासियत त बयानु करे पियो, पर इहो नज़रियो ज़मीन ऐं चंड जो एंगुलर मूवमेंट खे सही तरीक़े सां बयानु न करे सघियो। त चंड जो अंदरूनी लोह जो कवर ऐं ज़मीन जे अंदरूनी कवर खां तमामु नंढो छो आहे, तंहिं करे इहो नज़रियो बि पिणु नाकाम वियो। चौथों नज़रियो आहे नंढड़नि आवारा फ़ल्कियाती पत्थरनि सां चंड वारो नज़रियो, प्लेनेटेकिमल्स थ्योरी ऑफ मून। कुझु फ़ल्कियाती साइंसदाननि जो चवणु हो त चंड नंढड़नि फ़ल्कियाती पत्थरनि सां मिली करे ठहियो, पर उन नज़रिए सां बि साॻियो इख़्तिलाफ़ हुयो त एंगुलर मूवमेंट ऐं चंड ऐं ज़मीन जूं हिकु जहिड़ाई कीमियाई ख़ासियतुनि जी वज़ाहत करण में नाकाम थी वई। 5हों जेको नज़रियो आहे उहो आहे ज़ोरदार टक्कर सां चंड वारो नज़रियो, गियांट इम्पैक्ट थ्योरी ऑफ मून। हीउ नज़रियो हिन महिल ताईं कामयाबु तरीन नज़रियो आहे, जंहिंखे केतिरा ई कंप्यूटर मॉडल दुरुस्त करार ॾिनो आहे। उन नज़रिये मुताबिक़ हिकु मरीख़ जी मिक़दार जेतिरो तमामु फ़ल्कियाती जिस्म एस्ट्रॉयड, जंहिंजो नालो थिया, फ़ल्कियाती जिस्म एस्ट्रॉयड जंहिंजो नालो थिया रखियो वियो आहे, उहो ज़मीन सां टकरायो ऐं न्यूटन जे 3 क़ानून मुताबिक़ हर अमल जो रद्द अमल हूंदो आहे। एवरी एक्शन हैज़ ऑपोजिट रिएक्शन इक्वल्स इन मैग्नीट्यूड बट ऑपोजिट इन डायरेक्शन। एतिरी क़ुवत सां ज़मीन जे उलट क़ुवत उन थिया खे हईं, जंहिं सबबु ज़मीन जो हिकु भाङे चोथों हिसो ख़ला में हलियो वियो, जंहिंसां ज़मीनी मादनियात जीअं ऑक्सीजन जी आइसोटॉप्स जी निस्बत बि साॻी मिक़दार में ख़ला में वई ऐं वक़्त दर वक़्तु कशिश शकल जी वजह सां उहो ढेर चंड जी सूरत में तब्दील थी वियो। हीउ हुयो 2 हिसो। जल्द अव्हां सां गॾु मिलंदासीं चंड जी पढ़ाई जे 3 हिसे में। ॾींदा असांखे इजाज़त। ख़ुदा।